हाँ। बने बने चरहू रे भैंसी भैंसा हो, होर, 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 होर। ए, धान ला मत खाना बता। चलो यार। अब खींच ले करथे। मैं तो गंगा ला 12 बजे मिले बर बुलाए हंव। अब मैं खुदे संगवारी मन के चक्कर में लेट हो गे हंव। चलो जाके देखना चाहिए कि गंगा आगे होही तो बहुत ज्यादा नाराज होही मोर ले। चलो जाके देखना चाहिए। अरे ओ छोटी, तोर नया वाला भाभी ल देखेस का? नहीं देखेस? चल यार, जाके देखना चाहिए। अब मोर मंटोरा ल देखे हो? हाँ, देखो, मोर मंटोरो पर नियत मत लगाना, बताओ। अरे यार, गंगा तो यहाँ मेर भी नहीं दिखत हे। अच्छा हाँ यार, मैं खुद लेट हो गे हंव ना, तो मोर लेट आए के कारण ना गंगा मोर से नाराज हो गे होही अउ कहीं छिपे होही। चलो ना, गंगा ला आवाज मार के देखना चाहिए, वो कहीं भी होही ना तो जरूर आही मोर आवाज सुन के। अरे ओ गंगा! ओ गंगा, आ रे, आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। ओ गंगा, आ रे, आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। ओ गंगा, आ रे, आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। तुझसे है कितना प्यार, हम कह नहीं सकते। तुझसे है कितना प्यार, हम कह नहीं सकते। तुझसे बिछड़ के हम जिंदा रह नहीं सकते। तुझसे बिछड़ के हम जिंदा रह नहीं सकते। गंगा, आ रे, आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। ओ गंगा, आ रे, आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे। अरे गंगा! गंगा। मंटोरा। गंगा। कति जान के आगेस वो? संजकेरहा धमक दे रहे का? बने करे मंटोरा, ते संजकेरहा आए ते, एक घांव मोला पप्पी दे दे मंटोरा। गंगा। हाँ, आकाश। आए म अतिक लेट कैसे करे गंगा? मैं तोला 12 बजे बुलाए रहे हंव। सुनत हस आकाश? हाँ? आज घर में ना बहुत सारा काम रहिसे जी, घर के काम ला करे हंव, ओकर बाद में तोर पास में आए हंव आकाश। सुनत हस गंगा? हाँ आकाश। घर में बहुत सारा काम रहिस ना। हाँ जी। मैं सोचत रहे हंव गंगा कि अगर मैं लेट हो गे हंव तो मोर से गंगा बहुत ज्यादा नाराज होही करके सोचत रहे हंव गंगा। ऐसी बात नहीं है। हाँ? आकाश। सुनत हस आकाश? हाँ, बोल। मैं जब से तोर से मिली हूँ ना, हाँ? मिल के अपन घर गे हूँ ना आकाश, मोर घर में एक पल के लिए चैन नहीं लगिस आकाश। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए। तोर पास दौड़े चले आंव आकाश। सुनत हस गंगा? हाँ आकाश। जइसे तोर हाल हे ना गंगा, हाँ जी। वइसे मोरो हाल हे ना गंगा। घर में गेंव ना गंगा, ते बस तोरेच याद आए गंगा। हाँ आकाश। मैं घर गेंव ना गंगा, हाँ जी। ते बस तोरेच याद आए गंगा। खाना खांव ना गंगा, ते खाए के मन नहीं होय गंगा, बस तोरे सुरता आए गंगा। मोर तो हाल अइसे होगे गंगा कि बिन पानी मछरी कस होगे गंगा। ट्रेबल देना, बेस कम कर दो। सुनत हस आकाश? हाँ, बोल ना गंगा। ना, ये तो प्यार में होथे आकाश। जब काकरो से ना दिल से प्यार होथे ना, ये सब चीज होते रहिथे पगला। सुनत हस गंगा? हाँ जी। मैं ना तो तोला बाते बात में ना तोला एक ठन जरूरी बात बताना भुला गे रहेंव गंगा। का बात ला बोलत हस आकाश? गंगा। हाँ जी। कल रात में ना मोर घर से मोर माँ अउ बाबूजी फोन करे रिहिसे गंगा। अइसे का आकाश? हाँ गंगा। का बोलत रहिसे जी? मोला दू चार दिन बर घर बुलाए हे गंगा। आकाश। हाँ? ते घर जाबे आकाश? हाँ? ते कइसे बात करथस आकाश? ते मोला छोड़ के घर जाबे आकाश, त मैं तोर बिना कइसे रहूं आकाश? पगली, ते कइसे बात करथस गंगा? मैं अकेला जाय के नइ सोचत हंव, मैं तो तहूं ल साथ ले जाहूं गंगा। आकाश, मैं तोर साथ अभी नइ जा सकंव आकाश। काबर गंगा? काबर कि ना, ते मोला पहिली बताते गंगा, मैं तोला अपन घर ले जाहूं, अइसे कहिके बोलतेस ना आकाश, हाँ? त मैं अपन घर ले अपन सामान ला पकड़ के आतेंव जी। अरे पगली, कोन से सामान की बात करथस ते? अपन कपड़ा पकड़ के आतेंव आकाश। अरे गंगा, अभी तो हमन जीवन के अभी नया शुरुआत करे बर जात हन गंगा, ते कपड़ा बोलथस गंगा, कपड़ा तो हजार ले लेबो गंगा। फिर भी मैं तोर साथ अभी नइ जा सकंव आकाश। ठीक हे गंगा, नइ जांव कथस ना गंगा। हाँ जी। ठीक हे गंगा, मैं जाय बर जाहूं गंगा, लेकिन मैं सोचत हंव तोर बर कुछ चिन्हा ला लेतेंव का गा गंगा। ते चिन्हा के बात ला करथस आकाश। हाँ। ते मोला मिल गेस ना आकाश, त मोला दुनिया के खुशी मिल गे आकाश। मोला तोर सिवाय मोला कुछ नइ चाहिए आकाश। सुनत हस गंगा? हाँ आकाश। अभी दीपावली के माहौल हे गंगा, हर मन जाथे कि कुछु ना कुछु चीज खरीदथे, वइसे भी मैं तोर बर लाहूं कहत रहेंव गंगा। सुनत हस आकाश, जब ते मोला इतना जिद करत हस ना, त मोर बर एक छोटे से चीज लेके आ जाबे आकाश। छोटे से चीज? पैर के पट्टी ला देंव का गंगा? नहीं जी। कमर के करधन ला देंव का गंगा? नहीं आकाश। गले के हार ला देंव का गंगा? नहीं आकाश। अरे हाँ यार, मोला पता चल गे, हाथ के कंगन ला देंव का गंगा? नहीं आकाश। अरे यार, अइसे कोन से छोटे चीज हे, मैं नइ जान पात हंव गंगा? हाँ जी। अइसे कोन से छोटे चीज हे गंगा, जेला मैं अभी तक के नइ जान पाएंव? सुनत हस आकाश? हाँ? मोर बर ना सिर्फ 2 रुपया के इमली लेके आ जाबे आकाश। मर गे, नइ हे ठिकाना ददा। ए टूरी नरही हो गे रे। मरो रे रोगही रोगहा, हमला का करना हे? अरे सुनत हस दीदी, ये दू इमली का काम में आथे? ए भोकवा हे साले, कहीं नइ जाने जी। गंगा। हाँ आकाश। ये 2 रुपये की इमली का करबे गंगा? आकाश, हाँ? ते इमली के बात ल नइ जानस आकाश। नहीं। सुनत हस जी? हाँ? मैं ना तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ आकाश। अउ मैं गंगा? पापा जी। अब मैं जात हंव टाटा जी। होई गे रे, नइ हे ठिकाना। ठीक हे गंगा, ते 2 रुपये के इमली बोलेस ना गंगा। हाँ आकाश। मैं तोर बर 100 रुपये के इमली लाहूं गंगा। सुनत हस आकाश? हाँ? ते जाय बर तो जात हस जी। हाँ? लेकिन 2-4 दिन बर अइसे कहत हस। हाँ? 2-4 दिन बहुत होत लगथे आकाश। ते अइसे कर ना, मोला कुछ चिन्हा दे दे, जेला देख के ना अपन मन ला मड़ात रहूं मैं आकाश। ठीक हे गंगा, मोला चिन्हा मांगे ना गंगा। हाँ आकाश। ते मैं तोला अपन घड़ी दे दूं गंगा, ते अपन घड़ी ल देख के अपन मन ला मड़ा लेबे गंगा। ठीक हे आकाश। आकाश, घड़ी ला तो दे बर देथस आकाश, अपन घर के पता ला भी दे दे। ये ले गंगा। ठीक हे गंगा, मोर घर के पता मांगे, मैं तोला अपन घर के पूरा पता देत हंव गंगा। ले ठीक हे आकाश। ये ले गंगा, ये मोर कार्ड हरे, एमे मोर पूरा पता हवे गंगा। लेकिन जल्दी आ जाबे आकाश। हव गंगा, मैं जल्दी आहूं गंगा। ठीक हे आकाश। ठीक हे गंगा, बाय गंगा। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के आन बोलना। तोला नइ तो छोड़ंव रानी, दुए चार दिन मा जरूर आहूं। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के अनबोलना हो गे। तोला नइ तो छोड़ंव रानी, दुए चार दिन मा जरूर आहूं। परदेसिया हो गे रे राजा, मन ला मिला के अनबोलना हो गे। तोला नइ तो छोड़ंव रानी, दुए चार दिन मा जरूर आहूं। तोला राजा, कइसे मैं बताहूँ गा। रो रो के मन ला मैं हा कइसे समझाहूँ गा। मोर मन के बात ला भैया, कइसे मैं बताहूँ गा। रो रो के मन ला मैं हा कइसे समझाहूँ गा। रो रो के मन ला मैं हा कइसे तोला नहीं तो छोड़ांव ओ रानी, दुए चार दिन मा जरूर आहूँ। कोयली कस तोर गुरतुर बोली, कइसे मैं भुलाहूँ। तोला सपना म गोरी, झुलना झुलाहूँ। कोयली कस तोर गुरतुर बोली, कइसे मैं भुलाहूँ। तोला सपना म रानी, झुलना झुलाहूँ। तोला सपना म गोरी, झुलना झुलाहूँ। मया राखे रहिबे ओ रानी, दुए चार दिन मा जरूर आहूँ। परदेसिया होगे रे राजा, मन ला मिला के अनबोलना हो। ए, दुए चार दिन मा जरूर आहूँ। मन ला मिला के अनबोलना हो। हाँ, दुए चार दिन मा जरूर आहूँ। ये चरात रहे तो सिकन डोला धर दे। कहाँ के मैं बने? मैं नहीं कहता कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का, मगर एक बार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं, जाना नहीं। ओ परदेसी, परदेसी जाना नहीं, जाना नहीं। ओ मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, ओ परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, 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 मुझे छोड़ के। ई, हमर घर माँ कहाँ चल दी? माँ! ऐसे गंगा आगे तइसे लगत हे। ए गंगा। ई काय माँ? ते आ। हाँ। तब के ए डाहर देखथस, ओ डाहर देखथस, काला देखथस? ई, मैं देखथों माँ, आज कइसे हमर घर ह एकदम सुंदर सुंदर दिखत हे कहिके। सुनत हस गंगा? हाँ माँ। मोर बेटी रामायण सुन के आही, त कते जान बुता करही कहिके, मैं सब्बो बुता ल कर डरे हँव बेटी। ई, रांध साग घला रांध डरे हँव। ई का साग रांधे हस माँ? आई आलू भाटा चना रांधे हँव गंगा। तोर तो रात दिन आलू भाटा चना, मैं नइ खाँव आलू भाटा चना। अउ काला खा डरबे? ई यादव के भैया का गे रहिते, मही लाय रहिते ना, का कांदा से रांधे रहतेस माँ, मैं बोरे बासी सन खाए रहतेंव यार। हाँ, बोरे बासी सन खाबे। ठंडा ठंडा खाबे नोनी, जोर सर्दी धरथे गाँव की। अइसे जोर सर्दी कथस, हमला गर्मी गर्मी लागत हे ते हा। हमला गर्मी गर्मी लागत हे। निकाल बात रस्ता काट। अरे, अभी ये मोरे फड़कत। ए टूरी गरमा गे हे वो। मरो, हमला काकन। मामी ओ, मामी ओ, मामी ओ। अब एक झन के पारी होइस हे, एक झन। ए मामी। काय हो गे? टूरी आइस वो। आइस तो हे भांचा। रामायण के बात बताइस। काला बताही भांचा? आइस हे। अब भीतरी में जाके भात खावत। भीतरी में जाके भात खात हे। अई त? मामी, ओ रामायण सुने ल गे रहय, अउ सबले पीछू में बइठे रहय। सबले पीछू में बइठे रहय? सबले पीछू में बइठे रहय, हाथ गोड़ ला लमा दे हे, मुंह ला फाड़ दे हे, नींद हा पार दे हे। अई, त हमर के ममा घर टूरी के एक नी उठाते त? सब रामायण कहवइया सुनइया मन सब चल दिन, तब ले टूरी तनिया देख पारे। हाँ। ए त हमर ममा घर टूरी ए का तो कहिके। त ते पइसा दे रहे नी? हाँ। ते पइसा के बड़े जान भोग को लाड़ू ले। ताल कइसे करे भांचा? टूरी तो फारे रहय। हाँ। मारे फेंक के। ताल कामे नइ गइस भांचा? मुंह में वो। मैं कोई ना की सोई कहा था। ए जिहां निंगाय ऊंचे निंगे। तारे टूरी गोबोर गोबोर खाइस। हाँ। अगल बगल ला देखे तहन उहां कोई नइ रहय। तहन चोट्टी कुतरी असन घर में आइस। त कहाँ के रामायण के बात बताई? अभी भांचा नइ बताइस गो की। अउ अइसे, अब भूख लगत हे माँ कहि भीतरी डहर खाय ल बइठे। हम जानत हन तब ले नइ बतान। हाँ, ए दई माँ, मोर पेट अब्बड़ पिरात हे वो। पेट पिरात हे? हाँ, माँ। कइसे हो गे तो? हाँ, मोर पेट अब्बड़ पिरात हे यार। पिरात हे, देखा। कइसे करथस? ए, सार दो बेटी, देख। देखा, नरेन सार दो। माँ, मोर पेट अब्बड़ पिरात हे यार। पेट पिरात हे? हाँ, माँ। ते रामायण सुने ल गे रहे, मिर्चा भजिया, समोसा ल खाए होबे त पेट नइ आगे आही। हाँ। ओ टूरी मिर्चा भजिया नइ खाए हे, न आलू गुंडा नइ खाए हे, न समोसा नइ खाए हे, ओ टूरी कस के नटा खाए हे। माँ, मोला चक्कर चक्कर लगत हे यार। चल बेटी, सुत जा बे, चला, चला, चटरा चटरा। हमला का करना हे? अले सुत जा। अले ना सुत ना रमलो। अये भांचा। हो गे भांचा के तमाशा। अये आ तो दादा, आ तो। काय? ए भांचा। ओए। नोनी ये पेट पिरात हे कथे। हाँ। तोर ममा दुबेरा गे, जा बला के आ। मैं नोनी कर बइठे हंव। ममा ल बलाय जाओ। हाँ। बलाय नइ लगे। का बाव? ओत में पेट पीरा के दवा जानथों। ते दवा जानथस? तो। त ले तो बता न भांचा, खवाहूं रबले मार जाही। खवाय नइ लगे मामी, खवाय नइ लगे। त कइसे करे लगथे भांचा? हमर बड़े वाला सील हे ना। हाँ। पताल के चटनी पीथन ते। हाँ। ओ लान ले, अउ टूरी के पेट में दुआ दिख ले चपक दे, खलखल ले। ओ हे अपन मारे मरत हे, त ये तुक के तोहरा का। खबरी खा हे त अपन मारे मरही का मोरे मारे। जा, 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 बला के ला। ये दे, परेशान कर दिस ना। जा, तल काली आओ, 10 रुपया दो। पइसा देहूं कहा था। अब मैं ममा ल बला लूं। चलो। ए पिरावत हे गा, कइसे लागथे? ए पिरावत हे, कइसे लागथे? आगी बरे के जिगर के अगिया, आगी बरे के जिगर के अगिया, रई रई के अगियावथे। ए पिरावत हे, कइसे लागथे? ए पिरावत हे, कइसे लागथे? ए भांचा, काय मामा? एकर कइसे करथो नाचा? ते जानत हस, भांचा सुध भुलाय कहिके। अच्छा। घर में टूरी के पेट ह पिरात हे। तो भाई करना जल्दी, चल जल्दी। सुरता भुला जाथे कहिके मैं दौड़त आंव। ये गंगा के माँ? आई हवा, आत हूँ। आई, ये तो सियान पानी, पानी, पानी। अरे पानी रहन दे, लइका के तबियत कब के खराब हे तेला बता। आई काली तो होइस हे। काली होइस हे? हाँ। अरे उही दौड़ के मामी कर चल रथे। ओ हे का हाथ नाड़ी जानथे बिचारी हे, बला के ले आथे भाई। अब तोला काला बताओं गंगा के बाबू। पेट पीरा के मारे ए डहा घोटाथे, ओ डहा घोटाथे, ओ डहा घोटाथे। हाँ। त नोनी देखों कि मामी देखों? सही बात तो हे। अबे दे, तुमन आ गे, जा मामी बुला के ले। मैं बला के लात हूँ, ते देख रहा लइका। अब चलो गा, मामी बला जाए। ए मामी मन हो का? ऐ, कोन हो, कोन हो? तुंहर भांचा हरों। भांचा हो? हव। बड़ दिन में आओ भांचा। अब कइसे करे मामी, समय पड़थे तभे आबे जाबे त बनथे वो। ले उही परछी डहर आओ भांचा, अभी जे दे तरिया नहा के आ कपड़ा ल पहिरत हूँ भांचा। हाँ, ले जल्दी पहिरो। मैं हा ए बुल्लू टोला के दाई माई ल बड़ के हूँ। मैं सियान हो गे हूँ, सियान हो गे हूँ। अब ले मितानिन काम नी करों, नी करों, नी करों के। गाँव भर के मोला बना दे, का करों? गाँव भर के बना दे हे गा। एके आत हों, एके निपटात हों, एके आत हों, एके निपटात हों। जेकर काम ला बनात हों, ते दे बने बने लुगरा कपड़ा दे देथे। का करबे, सियान आदमी पहिरे दिक्कत होथे। एदे धरथे रामा लुगरा ल गा, एदे डोकरी ह रामा। देखे, मोर मामी बड़ा शौकीनदार हे। एके झन रथे बिचारी, बाजा रखे चालू कर देथे, रामा। एदे लुगरा ल रामा, ए लपेटथे रामा, एदे डोकरी ह रामा, ए घुमेटथे रामा, एदे लुगरा ल रामा, ए कोचियावथे रामा, ए झर्रावथे रामा, एदे लुगरा ल रामा, कइसे कोचियावथे रामा, एदे खोंचथे रामा, एदे डोकरी ह रामा, ए फरियाए हे रामा, एदे कसे तो रामा, ये जने समय करे बोलिए रे हमरा। एकदम पटरा बढ़ा दे, जोरदार बाजा। अच्छा। तुंहर बाजा बने बाजत रहिस, हुरहा बंद कर दे वो, हम भसड़ गिर नाचत रहेन ते। ऐ बाजा के बटन नो हे भांचा। हाँ। 4 बजे उठथों भांचा। अच्छा। ऐ तरिया जाथों नहाय ला। हाँ। ठंडा के मारे दांत ह कटकुट कटकुट बाजथे। अरे बाप रे। अब मैं का कहत हूँ, मोर मामी ह बड़ा शौकीनदार हे गा। एके झन बिचारी ह बाजा चालू करथे, आने घर के काम बुता ल करथे कहत हों, आज का दांत बाजथे कथे। ए मामी, आई का? तुमन हा मुंधरहा तरिया डहन नहाय ल मत जाव, ठंडा के मारे कपस के मर के मेड़ ले उलंड के मरी जो तो नहीं बचो। आई का करबे भांचा, आदत ह बन गे हे ते पाय से, का करबे भांचा? ले चलो तो हमर घर डहने करो। आई का काम ले का हो भांचा? वो गंगा ल बने नहीं लगत हे, त बला मामी। आई हत रे दुखही, कइसे तबियत ला खराब कर डरेस रे सिनार? ले चलो, आओ जल्दी। बड़ दिन हो हे रे। ले इधर आओ जल्दी, आओ जल्दी। बड़ दिन हो हे, तोर मोर मुलाकात नहीं होइस रे। ए दाई। ये गंगा के माँ। आई का हो? ए मामी अइसे बला ले। ए। आओ, आओ मामी मन इडा। ए भांचा बहू मन हवो का? आओ, नोनी कर बइठे हूँ। तुमन अंदर के भीतरी निकलो त मोर काम ह जनही। ले आओ तो। बड़ दिन होय रे सिनार। कइसे भीतरी खोली सुते हस रे? हैं? अउ कइसे पिचिर पिचिर मारत हस? हैं? त मुंह म पानी आही त नी थूकूं का डोकरी गतर के नहीं तो? मुंह म कइसे पानी आ गे रे सिनार नकटी? इसमें? डोकरी गतर के नहीं तो हमरे घास मुंह ल खिसियाथस। वाह, त दुनिया बला के लाने हे तब मैं निंगे हों रे। वाह, खाय ल मिलथे कहि कहाथस नहीं हमर गा। हाँ, के घाल मोल खाय ल दे हस रे नकटी। जब आता तो तब खाता डोकरी गतर के नहीं तो। देखा रे, मैं बूता मा हों तेला न, देखा, ए पार के धरन दे भला। ए पार के कइसे ठसन नहीं परत हे, ए पार के देखा रे। ए दई माँ वो, देख ना वो, अब्बड़ जम से दबाथे वो। कर ले कतरो हो। अउ गिच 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 कथे। एमटी बजा रही है। सुन लाघा धरे हो तेला दबाथे, दबाथे कहा। डोकरी गतर के नहीं तो जानस न तानस, वाह समर घा। ते गांव भर के मन मोला फालतू बनाए होही रे। नी जानस, नी जानस कथे गोबरी खा ले रे एमटी हा। अब मोला नी जानस, नी जानस कहा थे। सब मुहिल खिसियाथस। गोबरी कहा के। मार नरेटू कात ले खा सब तनिया सूत। अब मोला नी जानस कहत किसमिन हा। ए भांचा। हाँ मामी, कइसन ढंग के बीमारी हे तेला बताओ तो। कस भांचा? हाँ। बीमारी ल मार भोगा डरे हों। बीमारी भोगा गे? बीमारी बाढ़ गे भांचा, बाढ़ गे। बाढ़ गे? कइसन टाइप के? टूरी के पेट में भांचा। हाँ। केछवा जार हो गे। ओहो। ए मामी, ओकर बर कहीं दवा जानथो, माड़े के लाइक दवा दे दे ना। अई दवा के बात ल केहे भांचा, मैं दुनिया भर के दवा ल जानथों भांचा। त दे देव कथों। पर का करबे भांचा, घर के बा घर के दवा काम नइ करे भांचा। घर के बा घर के दवा काम नइ करे? हव भांचा, घर के डॉक्टर ह घर के नी कोच के तेला जानत हे। हैं? अच्छा, अच्छा। घर के बइगा घर के ला नी फूके तेला जानत हो। हाँ, हाँ। त मोर दवा वो टूरी बर कहाँ काम करही? त तुम्हार दवा काम नइ करे ना, त कइसे करे बनही मामी? अइसे करहू ददा, हाँ। कोई कर अलवा जलवा डॉक्टर होही, निक सिस्टर होही, तेला बला के देखवा डारहू भांचा। अच्छा, अच्छा। ले जाव तुमन दूसरा ल देहू दवा पानी, हैं? नहीं, दूसरा ला बने देबे, त तुरंत तुरंत पइसा कौड़ी देबे। ये गंगा के बाप? अई का होगे? ओ त मामी कथे बीमारी बाढ़ गे भांचा, अब घर के लइका ल मैं दवा पानी देहूं त काम नइ करे कथे वो। त डॉक्टर भी बला के ले आहू के कहत रहय। सुनत हो सियान। मरे के बूता हे। अइसने देखत रहबो, धीरे धीरे अब बीमारी ह बाढ़। सही बात हे वो। तेकर ले जाव त डॉक्टर ल बुला के ले आव। तेकर ले रहन रे, एक बारे में थक गे हों, भांचा कहाँ गे? अई भांचा त अभी रोटी ल खाइस हे, अब खोर डहर निकलिस हे। ओ, मोला ताते तात रोटी खवा के भेजे हे। ये भांचा? हो गे भांचा के। कहाँ हो? काय जी, आओ तो, हाँ, यहाँ डहर खड़े हो। एक काम कर गा। हाँ। ते जा डॉक्टर धर के लाबे दादा। डॉक्टर बलाय जाहूँ? हाँ, हाँ, जा गा। परेशान हे, अब मैं डॉक्टर बलाय जाहूँ। अब चलो डॉक्टर बा। ए दे टूरी परे हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा देना, मेरा दे दवाई दे देना। ए दे टूरी परे हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा देना, मेरा दे दवाई दे देना। हफ्ता भर होगे खटिया मा परे हे, हफ्ता भर होगे खटिया मा परे हे, ओकरो होगे ठंडा गा, एला सूजी लगा देना। ए दे टूरी परे हे बीमार, डॉक्टर बाबू सूजी लगा देना, तोला से दवाई दे देना। ए डॉक्टर हवा जी। कोन रे? चल लेगे बाहर। चल आत हों। या। दुनिया रोड में चलाथे, गली में चलाथे, ए डॉक्टर ह भीतरी खोली में चलाथे, भीतरी खोली में मरबे काकर चूल्हा पार। अरे, का बोले बर जात हस? अउ सट ले पहुंच गे भैया। कोन चलाथे बोलथस? ते कथिया चलाथस। अरे पागल, मैं चलात हूँ बोले मैं का, भीतरी खोली में चलात हूँ बोले मैं का? ते हा तोला मैं केहेंव नहीं। हाँ, तो फ्री में इलाज हो सकती। आपके साथ में चले जाऊंगा मतलब, तो फीस तो लगेगा ना, फीस चाहिए भैया। या। घर में टूरी फीस फीस करत हे, डॉक्टर ल लेगे ना हे तो डॉक्टर फीस फीस करत हे। अब ये लेगे जाहूँ इही ल बने लागत, कहाँ टूरी ल सुधार हे? अरे यार, तुम मेरे को बीमारी स्थिति में बना रहे हो लगता है। कब ले बने लागे डॉक्टर? अरे मैं ठीक हूँ भैया, मैं जब अस्पताल छोड़ के जाऊंगा तो पैसा लगेगा, ये बोल रहा हूँ मैं। तब साफ साफ नहीं कहते। कैसे? मैं पैसा लेथों तब जाथों जी कहिके। अरे भाई, बाहर जाऊंगा तो पैसा तो लेना है ना भैया, यहाँ लाए होते तो फ्री में इलाज हो जाता। चल दादा, हाँ। मैं धर के नहीं आओं, हाँ। जाबे तो हम तोर पैसा दे देबो। देखे, धोखा भर मत देना, बता रहा हूँ, पैसा मिलना चाहिए मुझे, हाँ, है ना? पैसा मिलही। चलो ठीक है। ए मामा। हाँ, डॉक्टर, अरे, जय राम, जय राम, डॉक्टर, जय राम सियान, जय राम सियान। का हो गे? अरे, हमर घर गंगा के तबीयत खराब हे डॉक्टर। अरे, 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 कब से? अरे, महूँ तो घर ले आज चाहूँ ना, हाँ, हाँ। अउ देखे तहाँ तुरंत टांग भेजे हे भांचा ला। अरे, कहाँ हे गुड़िया? ए धावे देखो। अरे, अच्छा। गुड़िया नो हे, कागज के पुड़िया हे। दिखा गुड़िया हाथ में। टमड़ऊ हो गे जी, चिमनी बुथा गे। मोट्ठा मोट्ठा ला लगाबे डॉक्टर। हव, मोट्ठा ल काम करही। अरे ये ओए। बड़े खुशी के बात है यार। ये कैसे साले भोंकवा हे का जी? पूरी एक हफ्ता हो गे सूते हे, खाए पिए ल त्याग दे, अब खुशी के बात हे। अरे आप तो बाप बन गया बाप। ओ जीव धक ले लगिस। जानना तानना कुकुर के सानना। अरे आप कौन कौन सी भाषा रखते हो यार? क्या हुआ कुकुर का? कैसे मैं बाप बन गया? अरे देख, वो आपका क्या मामा का लड़की है क्या? मामा के टूरी हे। हाँ तो वही तो बोल रहा हूँ मैं, है ना? आप बाप बन गए करके। उल्टा सीधा मत कर, मोर दिमाग भोगा जाही नहीं। अरे, टूरी प्रेग्नेंट में है। हाँ? प्रेग्नेंट है अभी। ए डॉक्टर ला गोठियात ला नहीं आए। टूरी पेले ले ले है। कैसा पागल आदमी। अरे यार, एकदम वास्तविक में कभी स्कूल उस्कूल गया है कि नहीं गया है? हाँ, जानथन। अरे, का जानथस, हैं? जानते तो ऐसे नहीं बोलते। टूरी के पेट में बच्चा है, बच्चा, है ना? उसको बोल रहा हूँ मैं, प्रेग्नेंट में है, ऐसे करके। वैसे नहीं कहा है। कैसे? हमर का सियान दाई रहा त बताए। हाँ, कैसे बताए? ए परोसी घर बहू पेट में है का? अरे, वही तो बोल रहा हूँ यार मैं। ते पेले ले लेन है। अरे, ठीक है, समय आने पर वो सब ठीक हो जाएगा। सूजी पानी। कुछ नहीं लगे, है ना? समय आने पर। स्वयं ही निपट जाएगा वो। पैसा कौड़ी। अरे, पैसा तो लगेगा भाई, क्योंकि मैं अस्पताल छोड़ के आया हूँ, है ना? है तो दे दो रुपया। डॉक्टर। हाँ। टूरी हा एक हफ्ता ज्यादा होगे। हाँ। है, कतिक पैसा लागिन, कतिक डॉक्टर। है ना, है नी? ओकर काम ला बनन दे दादा, तहान तोर पैसा ला देख भाई, बाइज्जत से पहुंचा देना, है ना? हाँ, ठीक है। ठीक है, ये बात सियान को बता देना, हाँ, दादा। समय आने पर निपट जाएगा करके, ठीक? हाँ, मैं चलता हूँ, जय राम।